सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 18वीं लोकसभा के अध्यक्ष चुनल गेलन फिर से ओम बिरला। आपातकाल के बतौलन काला अध्याय। संसद में रखल गेल एकरा लेके 2 मिनट के मौन। आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू संसद के दोनों सदन के संबोधित कैलका। वो अपने संबोधन में आपातकाल के भी जिक्र कैलन। राहुल गांधी एनडी नेता सभे के साथे अध्यक्ष से कैलन मुलाकात। 1 जुलाई से बिहार में सभे स्कूल सवेरे 9 बजे से खुला। सिंगोल पर सियासत गरम होल। सांसद कहलन ई राजतंत्र के है प्रतीक। मोतिहारी के जिला परिषद सदस्य के गोली मार के हत्या कर देवल गेल। दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल के सीबीआई कैलक गिरफ्तार। निट मामला में हजारीबाग के ओशिश के प्राचार्य के लेल गेल हिरासत में। ब्रिटेन के राजशाही परिवार के प्रिंस विलियम्स छुट्टी में कमौलन $2 करोड़। रूस अमेरिका कर रहल है विध्वंसक युद्ध के तैयारी। उत्तर कोरिया अपन सैनिक के यूक्रेन भेज सक है। गया कष्ठा टीसन के बीच मालगाड़ी के इंजन से टकरायल मोटरसाइकिल। गया पटना रेल खंड पर नीमा हॉल्ट भीर पैसेंजर ट्रेन में घुस के गोली मार के एक आदमी के हत्या कर देवल गए। बेलागंज गायत्री मंदिर से सोना के गहना उड़ा ले गेलन चोर। होल्डिंग टैक्स वृद्धि के खिलाफ कल गया जी रहत बंद। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के फाइनल लेल मुकाबला आज एक तरफ भारत और इंग्लैंड के बीच होए, तब दोसर का दने अफगानिस्तान के खिलाफ चोकर्स के दाग मिटावेला ओकरा साथे भिड़त दक्षिण अफ्रीका। यूरो कप में इंग्लैंड और स्लोवाकिया प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। कोपा कप में चिली के 1-0 से हरा के अर्जेंटीना क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। मौसम विज्ञानी कह रहा है कि बस मानसून आ रहा है, बाकी मानसून आवित न है। गर्मी है, गर्मी से बचते 1-2 दिन में मानसून के आवे के है संभावना। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।